चला ना जल्दी, स्कूल खुल गिस होही, देरी होवत हे। भाई, वहाँ गुरुजी स्कूल ला छोड़ के बस्ती डहन कहाँ जावत हे? वो कुकुर के एक आँखी ढेरवा रहिस हे, अउ वो सादा वाले कुकुर के। तू, तू, अरे रुक न रे, कहाँ भागत हस आंय बांय? मोर नौकरी धो दिस सांय सांय। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? गुरुजी, ते कइसे करत हच? ओती स्कूल म लइका मन ला पढ़ाय ल छोड़ के एती कुकुर के पीछू पीछू दौड़त हच। का बतांव सियान, ये हमर सरकार ह ना, हमन स्कूल के गुरुजी मन ला रंग रंग के काम तियारत हे कि गांव के काती तरिया, नरवा, डबरी में कुकुर का बइठे हे, का नइ बइठे हे, का खावत हे, का नइ खावत हे, अउ तउ काती कुकुर चबराहा हे, तेकर मन के नाम लिख के बताय ल केहे ददा। त कस गुरुजी, काती कुकुर चबराहा हे, तेला कइसे जानहूं भाई? जेन कुकुर हमन ल हबक के चाबही, तिही कुकुर के नाम लिखबो, ये कुकुर चबराहा हे कहिके। ले सियान, वो दे मोर भुरवा कुकुर भागत हे, मैं जात हंव। यहू सरकार विचित्र हे गा। अरे रुक न रे, मोर नौकरी के सवाल हे। सुन, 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 तोर नाम का हे? तोर नाम, तोर नाम? आधार कार्ड हवय? आधार कार्ड? अबे साले। अरे, हाँ, हाँ। अच्छा, तोर आधार कार्ड में नाम का हे अउ सरनेम का हे बेटा? बैगन। अउ सबसे बड़ी बात, तोर बिहाव हो गे? दादा। मेल अच कि फीमेल अच जी? अउ तोर ससुराल कोन गाँव हे? तोर बाप के का नाम हे?